अस्सलाम वालेकुम दोस्तों, मां अवां जो पंहिंजो आग़ाज़ सज्जाद ज़ाहिर हुपर वैली मां अवां जी ख़िदमत में हिकु ग़ज़ल। कॾहिं को पाण सां वचन, को अहद, को कसम न थिए। कॾहिं को पाण सां वचन, को अहद, को कसम न थिए। ठलियूं अखियुनि में ख़्वाहिशूं, हलण त हिकु क़दम न थिए। दुआ थो कयां मां दिलि घुरिया, ओ हम कदम ओ महलका। दुआ थो कयां मां दिलि घुरिया, ओ हम कदम ओ महलका। फुटे न तुंहिंजे दिलि में ग़म, अखियुनि खे को अलम न थिए। जे भरझलो न थी सघे त आसरो अज़ाब आहे। जे भरझलो न थी सघे त आसरो अज़ाब आहे। सो भरवसो ई बेसमर, जो बिल यकीन भरम न थिए। ऐं को दूर जे हलियो वञे त साह बीहजी वञनि। को दूर जे हलियो वञे त साह बीहजी वञनि। को एतिरो बि कंहिंजे लाइ ख़ासि ऐं अहम न थिए। को एतिरो बि कंहिंजे लाइ ख़ासि ऐं अहम न थिए। ऐं को भील भूरड़ो अची जे भर वठी सुम्ही पवे। को भील भूरड़ो अची जे भर वठी सुम्ही पवे। त माण्हुपे खे मात ॾेई धिकार को धर्म न थिए। ऐं ग़ुलाम फितरतूं सदा थियूं ख़ौफ़ में ॻुथियल रहनि। ग़ुलाम फितरतूं सदा थियूं ख़ौफ़ में ॻुथियल रहनि। सॼी उमिरि जूं रेढ़ियूं उथण जो को अज़म न थिए। कॾहिं को पाण सां वचन, को अहद, को कसम न थिए। ठलियूं अखियुनि में ख़्वाहिशूं, हलण त हिकु क़दम न थिए।